लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं
गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ
वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं
शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते
वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं
सदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानागमं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं